केते पुत्र माइलु तू किछि न रहिला जे तोते मारिबो सेही गर्भरे रहिला आउ एबे जे पुत्र जन्म हेबो देवकीर से तोते निश्चय मारिबो सेति ठावर न जानी विनाश करू देवकी दुलार अष्टम गर्भरे तोर होइब रे काल पारु देवे निर्बंधरे बंदी घरे घर शून्य को शबद कर्णे प्रवेश कंसर बेगरे दुधामान को बिगे वीरवर छ गोटा पुत्र विचा चिरी देवकीर गर्भक उभेई गला भय रे मोहर पुणी मु शुणिली गर्भ होइछि ताहार अरे अष्टम गर्भटी टाण बड़ियार नपुण उभेई जाए आकाश मार्ग देवकी वसुदेव को निर्बंधे जगिब पुत्रर प्रसव परे तांकु छाड़ी देव उग्रेशन काल घंट गमिले बहन देवकी वसुदेव को आनिले बहन कंस बोले याकु बंदी घरे भर नहीं देवकी बोले भाई पुत्र मुत देव अरे कंसे बोइला तोते प्रते नाही मोर समस्त गर्भ उभेई गला तोहर निष्ठुर वचन कही बंदीरे रखिला उग्रसन को डाकी न सत्वरे बोइला आहे उग्रसन तुही न कथाए करिबु बंदी घर द्वार तुही निर्बंधे जगिबु जेउ पुत्र होइबटी देवकी गर्भर ताहा मते देबु बोली कहे कंसासुर ताहाकु मारिले मोर जन्म सफल एमंत बोली कहि कंस महाबल अरे 84 अंकुश सैन्य पासे थिबे रही एही परि आज्ञा देला प्रते प्रहेतिर स्वाई जरासंध को बोइला कथा एक कर 30 कली सकल थिबे जे संगर देवकी वसुदेव को निर्बंधे जगिबु जेउ पुत्र जन्म हेबो मते जे कहिबु अरे 32 द्वारा 34 खंडा जे छइछि 32 सहस्र राजा बंदी घरे 28 सहस्र अर्जुन राजा बसी थाए जगी अर्चिना कबते आ कटके राजा हेउ तार संगी तो आदेश करे कंस वीर बर एते सैन्य जगी थिबे सदाबंदी घर केमते वैरी बर होइब विनाश अरे प्रतिदिन चिंता से करे वीर कंस एमंत प्रकारे कंस कराए आकट देवलोक घटी आसीन निकट ब्रह्मा को छामुरे कहूँ पुरंदर आमर कष्ट मान की देते बोपार अरे 3 दिन कंसर दे प्रताप बढ़िला एड़े बलवंत आउ नाही न देखिला विष्णु को गुहारी कलु तरीबा निमंत एही काले जाए दया न कले अच्युत आमर गुहारी हेला सते कबरस एते दिन पर्यंत न गला वीर कंस सुर हो ब्रह्मांबर विपत्ति पड़िला असुर पुरे आम्भकु बंदी कराइला अरे तो देवता उठू करिबा हो किस बेगे करि दियो धाता आम्भकु हेरिस ए देह आम्भर मुठा थिबो काहि पाई आम्भे माने मरिबु तो सर्वे विष खाई ଏହା ବୋଲି ଦେବଲୋକ କରନ୍ତି क्रंदन दुखे अष्टाष्टम हेले सर्वदेवगण धाता बोले देवे तुम्हें क्रंदन न कर हरिनाम धरि आमे होई जीवा पार आहे देव श्रीहरि जे हेलेड़ी सदय नारायण देवकीर गर्भरे उदय देवकीर गर्भोदय हेला 7 मास आउ अल्प दिन नाश जीव वीर कंस आहे वीर गण तुमे नहु अविरस अल्प दिन कंस विनाशिवे हुशिकेश आउ जेते बेले रुषर दे नाश बेल हुए देवता मनुष्य तार गणना न थाए लोकर अनिष्ट चिंता करे प्रतिदिन कंसर निमंते तुमे रुह विन्दवन
শ্রীকৃষ্ণ জন্ম আসি হইলা নিকট শ্রীকৃষ্ণ সেবারে তুমি হুয়ত বলিষ্ঠ ব্রহ্মার বচনে দেব মনরে হরস দেবকী গর্ভে রহিলে পুনপিত আসা দেবতা বইলে আমি কথায় করিবা দেবকী পাশরে যাই সেবা করুথিবা শ্রীহরিଙ୍କୁ ଦେଉ ଲୋକ ଗର୍ଭେ ଠାବ ଦିଏ ତାହାକୁ ହିଁ ସେବା କଲେ ଦିବ୍ୟବତୀ ହୁଏ ଏହା ବୋଲି ଦେବଗଣ ଗଭିଲେ ଶୂନ୍ୟର ପ୍ରବେଶ ହୋଇ ରହିଲେ ବନ୍ଦୀ ଘର ବାରଆ ଏଠୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ରାଏ ଶ୍ରୀହରିର କଥା ଶୁଣି ପାପ ହୁଅକେ ରାଜା ବୋଲେ ଅଟେ ଯେ ନାରାୟଣ ଜନ୍ମ କେ ମୁନି କହିବା ମତେ ହୋଇନ ପ୍ରସନ୍ନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ମୁହିଁ ଶୁଣିବି ତୋ ମୁଖେ ଆଉ ତେବେ ଯେ ମୋହର ଦିନ ଯିବ ଅତି ସୁଖେ ମନ୍ତ ସୁଖ ମୁନିକୁ ପରୀକ୍ଷା ବୁଝିଲା କହ ମୁନି ବର ମତେ କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ଲୀଳା ସୁଖ କହନ୍ତି ଶୁଣ ହେ ଶୁଣ ନରନାଥ ଶ୍ରୀହରିର କଥା ଶୁଣି ହୋଇ ଏକଜିତ ଦେବକୀର ଗର୍ଭେ ରହିଲେ ନାରାୟଣ ଦିନୁ ଦିନ ଦେବକୀ ଯେ ଦିଶିଲା ଶୋଭନ ବସୁଦେବ ଦେଖି ଦେବକୀର ଶରୀର ଆରେ ଭାଳ ଏଇ ବେଳେ ଯେ ଦିଶେ ହେମନ୍ତ ସୁନ୍ଦର ଏହା ବୋଲି ବସୁଦେବ ମନେ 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 ଏ পুত্র যোগরু কষ্ট দিচ্ছে জীব দিনে দেবকী গর্ভপুজ আর পুত্র হেব রাত তাহাকু দেখিল কংস প্রাণী হেব হত রক্ষা হই পারিব কি এই পুত্র গোটিয়ে রক্ষা করিব নিচে তোরা তোর সৃষ্টি আউ এহা বলি বসুদেব হরস হইলা দেবকী নিকটে যাই বচন হইলা এবে তো দেবকী দিশু অছু তু সুন্দর পটান্তর দেওয়া পাই নাহি রূপর এবে শুভ যোগে তুই হেনু গর্ভবতী অতিশয় হর্ষ হই অছি তোর অবতী আরে নিজ বদন দেখিল হরস হইলা আনন্দে অশ্রু জলরে নয়নু বহিলা দেবকী মনরে বড় হরস হুই উদরে বিহরন্তী ত্রৈলোক্য গোসাই বন্দী ঘর দিশু অছি অতি স্বভাবন আপনে বিজয় করিছন্তি ভগবান তেণু করি সুন্দরত আদি সে বন্দী ঘর দেবে খটিছন্তি সর্বে দেবকী ছামূল সংসার রক্ষক সেই আর দেব দান জনার্দন তেণু করি সুশোভিত বন্দী ঘর দান বসুদেব দেবকীয়ে ଆଉ ଥାଇ ବନ୍ଦୀ ଘର ମନରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର ଏମନ୍ତ ଦେବକୀ ଗର୍ଭ ହେଲା 6 ମାସ ଡଗର କହିଲା ଯାଇ କଂସ ରାଜା ପାସ আরে আহে দেব বীরবর পৃথিবী ঠাকুর মোহর কথাকু প্রভু শুনিবা কন্দর দেবকীর গর্ভ আসি হেলা 16 মাস এই কথা আউ এই কথা দেব পাইলু সন্দেশ শুনি করি কংসরাজ বিবর্ণ হইলা আউ দেবকীর গর্ভে আসি মো শত্রু রহিলা সেই করি জাগ কারিলা সমুদ্র ধারান কাল ঘট দেব ঘট শুনব বচন সৈন্য ঘেরিল তুম্বে করল থাও মাছিত্র পুরীরে যে দিখট করিব রাজা আজ্ঞান যে করে প্রতিজ্ঞা বহুত তোর বৈরি কি করিবা নিশ্চয় প্রার আম্বর পাতা আম্বর থাকতে তুই শত্রু কোন ভাড় দে যাহার শত্রু আছে পুরাইবু কাল এ মন্ত্র বলিল সৈন্য মানে প্রভু বলে আউ মহাপ্রতিজ্ঞা করନ୍ତି সেও মহাবলে সে সময় ঘেনিল বন্দী ঘর রক্ষা কলে রাজা মানকু চাহিল প্রতিজ্ঞা যে কলে আহে রাজা মানে শুনো আজ্ঞা নৃপবর নির্বন্ধ করি জগিব এতে যাহার দ্বার রাত্র দিন জগিথিব এই বন্দী ঘর আদেশ দেই অছন্তি কংসাসুর বীর আউ ইহা দেবে অন্যথা ওহ করিব বিষা বলি দেই বংশ মারিব রাজন কাল ঘণ্ট বচନରେ রাজা ত্রাস কলে যে যাহার দ্বার খুঁজে নির্বন্ধে জগিলে আরে তু অনন্তরে বীর কংসাসুর রাণ উগ্রসেন কুদকাই কহিব চরোয়া তুহি বান্দানে মাত্র রাণ অলসন হেবুয়া বন্দী ঘর বেঢ়ি করি নির্বধে জগিবু দেবকীর গর্ভবাস 6 মাস হইলা অচলরু চঞ্চল ঘড়ি মুজে বইলা সূর্য অস্ত হেলে জলে কেড়িকি নদী
ରାତ୍ରରେ ଯେ ଯାହାଠାରେ ଜଗି ରହିଥିବ ଯେବେ ଅନ୍ୟ ଜଣେ କେହି କରେ ଯାତାୟତ ସୁରେନ୍ଦ୍ର ହୋଇବେ ସୁଧା କରିବୁ ନିପାତ ମୁଣ୍ଡ କାଟି ପକାଇବୁ ନବର ଭିତରେ ଏହା ନ କଲେ ତ ମୁଣ୍ଡ କାଟିବି ନିର୍ଭରେ ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ଯେ ଦେଲା କଂସାସୁର ବୀର ଯୋଦ୍ଧାମାନଙ୍କୁ ଯେ ଦେଲା ତାହାର ସଙ୍ଗର ଅହୋରାତ୍ର ବାଜୁଥାଇ ବୀର ବାଦ୍ୟମାନ ଜବାଳ ଘଣ୍ଟ ବାଜଇ ଅତି ଘନ ଘନ ଦେବ ବାଦ୍ୟ ଦେବଙ୍କର ଯାହା ସବୁ ଥିଲା କଂସ ଆଜ୍ଞା ଅନୁସାରେ ସେ ବାଦ୍ୟ ବାଜିଲା ରାତ୍ରରେ ବସେ ଆଶ୍ରମେ